ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र 7 मार्च ले शुरू होही। मुख्यमंत्री ह अवइया वित्तीय बछर बर 9 मार्च के बजट प्रस्तुत करही। भारतीय खेल प्राधिकरण ह छत्तीसगढ़ म खेलो इंडिया स्कीम म सात ठन खेलो इंडिया केंद्र के स्थापना ला दीन मंजूरी। अउ राज्य सरकार ह भारतीय पुलिस सेवा के तीन झन अधिकारी मन के प्रभार ला बदल दे हे। एमा नारायणपुर अउ बालोद जिला के पुलिस अधीक्षक घलो शामिल। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र सोमवार 7 मार्च ले शुरू होही। 25 मार्च तक चलने वाला ये सत्र के दौरान कुल 13 ठन बैठका होही। सत्र के शुरुआत 7 मार्च के राज्यपाल के अभिभाषण ले होही। राज्यपाल के अभिभाषण बिहनिया 11 बजे होही। एखर आकाशवाणी अउ दूरदर्शन डहार ले सीधा प्रसारण करे जाही। 9 मार्च बुधवार के अवइया वित्तीय बछर बर बजट पेश करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह 9 मार्च के मंझनिया 12:30 बजे बजट प्रस्तुत करही। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह आज विधानसभा परिसर म होए एक ठन पत्रकार वार्ता म बतइन कि बजट सत्र ले प्रश्न के सूचना ऑनलाइन लेके अउ उंखर उत्तर घलो ऑनलाइन ही दे जाए के व्यवस्था करे गे हवय। ओमन बतइन कि ये सत्र बर प्रश्न के कुल 1682 सूचना मिले हे। एमा ले करीब 90 प्रतिशत सूचना सदस्य मन ले ऑनलाइन मिले हे। विधानसभा अध्यक्ष ह सदस्य मन डहार ले अपन प्रश्न के सूचना भेजे म देखाए गे रुचि के प्रशंसा करिन। ओमन किहिन कि ये व्यवस्था के बारे म विधानसभा सचिवालय डहार ले आईआईटी खड़गपुर ले अध्ययन करवाए गिस। एखर प्राथमिक रिपोर्ट के अनुसार ऑनलाइन प्रक्रिया के कारण हर बछर 2 टन ले जादा कागज के बचत होही अउ अइसने करीबन 58 ठन पेड़ मन कटाए ले बांचही, जेकर ले प्रदूषण घलो कमती होही। भारतीय खेल प्राधिकरण ह छत्तीसगढ़ म खेलो इंडिया स्कीम म सात ठन खेलो इंडिया केंद्र के स्थापना ला मंजूरी दीन हे। ये केंद्र आने-आने जिला म एक-एक खेल बर खोले जाही। एमा आर्चरी अउ हॉकी बर दू ठन केंद्र, वॉलीबॉल, मलखंड अउ फुटबॉल बर एक ठन केंद्र शामिल हे। ये केंद्र म छत्तीसगढ़ के खिलाड़ी मन ला चुनके राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय स्तर के प्रशिक्षक मन डहार ले प्रशिक्षण दे जाही। भारतीय खेल प्राधिकरण ह जउन सेंटर मन ला मंजूरी दे हवय, ओमा शिवतराई, बिलासपुर अउ बीजापुर म तीरंदाजी सेंटर, राजनांदगांव अउ जशपुर म हॉकी सेंटर, गरियाबंद म वॉलीबॉल सेंटर, नारायणपुर म मलखंभ सेंटर अउ सरगुजा म फुटबॉल सेंटर शामिल हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह खेलो इंडिया केंद्र मन ला मंजूरी मिले म अपन खुशी जतावत किहिन कि एखर ले छत्तीसगढ़ के खिलाड़ी मन ला अपन प्रतिभा निखारे के सुघर मौका मिलही। राज्य सरकार ह भारतीय पुलिस सेवा के तीन झन अधिकारी मन के प्रभार ला बदले हे। एमा नारायणपुर जिला के पुलिस अधीक्षक गिरिजा शंकर जायसवाल ला पुलिस मुख्यालय रायपुर संबद्ध कार्यालय उप पुलिस महानिरीक्षक कांकेर म सहायक पुलिस महानिरीक्षक के पद म पदस्थ करे गे हे। उहें, बालोद जिला के पुलिस अधीक्षक सदानंद कुमार ला नारायणपुर जिला के नवा पुलिस अधीक्षक बनाए गे हवय। फेर छत्तीसगढ़ सशस्त्र बल प्रथम वाहिनी भिलाई के सेनानी गोवर्धन राम ठाकुर ला बालोद जिला के पुलिस अधीक्षक के जिम्मेदारी सौंपे गे हवय। छत्तीसगढ़ के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया ला यूक्रेन म पढ़इया मेडिकल के छात्र मन के आगू के पढ़ाई के बारे म चिट्ठी लिखिन हे। चिट्ठी म ओमन किहिन हे कि यूक्रेन म मेडिकल के पढ़ाई करत भारतीय छात्र मन ह वापिस लहुटत हें। इंखर मन के भविष्य ला देखत चिंता जाहिर करत श्री सिंहदेव ह किहिन कि इंखर मन के बारे म सरकार ला गंभीरता ले विचार करना चाही। ये छात्र मन ला स्क्रीनिंग टेस्ट अउ मूल्यांकन के बाद देश के मेडिकल कॉलेज मन म उपराहा सीट दे के समायोजित करना चाही, जेखर ले छात्र मन के भविष्य सुरक्षित हो सकय। राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन के दीर्घायु वार्ड योजना म प्रदेश के 17 जिला अस्पताल म डे केयर कीमोथेरेपी सुविधा दे जावत हे। एखर ले प्रदेश के दुरिहा अउ आदिवासी क्षेत्र के कैंसर मरीज मन ला घलो ए सुविधा के फायदा मिलत हे। बस्तर संभाग के दंतेवाड़ा, नारायणपुर, बस्तर अउ कांकेर जिला अस्पताल अउ सरगुजा संभाग के बलरामपुर, जशपुर, सरगुजा अउ सूरजपुर जिला अस्पताल म मरीज मन के मुफत म कीमोथेरेपी करे जावत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हवय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। नीति आयोग ह आकांक्षी जिला बस्तर म माईलोगिन मन डहार ले चलत वन उपज ले बने बस्तर फूड फार्म अउ दंतेवाड़ा जिला म महुआ ले खाद बनाय के काम के तारीफ करीन हे। आयोग ह जनजातीय अर्थव्यवस्था म महुआ के महत्व अउ बस्तर जिला म शुरू करे गे बस्तर फूड फार्म म ट्वीट करे हे। आयोग डहार ले ट्वीट म केहे गे हावय कि आकांक्षी जिला दंतेवाड़ा म महुआ ह जनजातीय अर्थव्यवस्था के अंग हवय। महुआ पोषण अउ औषधि गुण ले भरे एक ठन मीठा फूल हे। आवास मंत्री मोहम्मद अकबर ह किहीन हे कि नवा रईपुर के प्रभावित किसान मन के जादा ले जादा मांग ला पूरा कर दे गे हे। श्री अकबर ह बतइन कि नवा राजधानी के प्रभावित किसान मन डहार ले आने-आने मांग सेती पाछू 2 महीना ले आंदोलन करे जावत हे। किसान मन के मांग उपर विचार करे बर बनाए गे तीन सदस्य वाले मंत्री स्तर के समिति ह छह ठन मांग के सिफारिश करे हे। ये सिफारिश ला नवा रईपुर अटल नगर विकास प्राधिकरण के संचालक मंडल के बइठका म मान्य करे गे हे। एमा ग्रामीण बसाहट के आवासीय पट्टा दे जाए के संबंध म ग्राम विकास योजना वाले शर्त ला हटा दे गे हे। प्रभावित किसान मन ला पात्रता के अनुसार 1200 ले 2500 वर्ग फीट तक आवासीय भूमि दे जाही। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय उपर आधारित हमर कार्यक्रम बातों बातों में म ए बखत अंतर्राष्ट्रीय महिला दिवस उपर केंद्रित रही। एमा काली इतवार के बस्तर क्षेत्र के महिला उद्यमी शेख रजिया संग होए भेंटवार्ता के प्रसारण करे जाही। एखर प्रसारण आकाशवाणी के रईपुर केंद्र डहार ले काली बिहनिया 9 बज के 30 मिनट म करे जाही। एला छत्तीसगढ़ के सबो आकाशवाणी केंद्र मन ह रिले करही। सुनइया मन ल बतान कि आकाशवाणी समाचार डहार ले काली संझा 6 बज के 30 मिनट ले 6 बज के 35 मिनट तक जिला के चिट्ठी कार्यक्रम के प्रसारण करे जाही। ए कार्यक्रम आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले प्रसारित होही, जेला जम्मो केंद्र मन ह एके संघरा रिले करही। ए बखत के अंक म बीजापुर जिला के गतिविधि के बारे म जानकारी दे जाही। केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल, सीआईएसएफ, ह आज अपन 53वां स्थापना दिवस मनावत हे। ए मौका म छत्तीसगढ़ के आने-आने सीआईएसएफ के मुख्यालय परिसर म कतकोन कार्यक्रम कराए गीस। सीआईएसएफ के भिलाई मुख्यालय परिसर म राखे कार्यक्रम म भिलाई इस्पात संयंत्र के प्रभारी निदेशक अनिर्बान दास गुप्ता ह गार्ड ऑफ ऑनर के निरीक्षण करके परेड के सलामी लीन। ए दौरान श्वान दस्ता, वेपन हैंडलिंग अउ ड्रोन के प्रदर्शन करे गीस। अब थोरकुन समाचार सार म। सुकमा जिला म आज एक झन माओवादी ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करिस। ये माओवादी ह सुरपनगुड़ा आरपीएस सदस्य के रूप म दोरनापाल क्षेत्र म बहुत बेरा ले सक्रिय रिहिस। राजधानी रईपुर म अवइया 11 ले 13 अप्रैल तक 3 दिन के अखिल भारतीय जनजातीय साहित्य समारोह, राज्य स्तरीय जनजातीय नृत्य महोत्सव अउ जनजातीय कला अउ चित्रकला प्रतियोगिता के आयोजन करे जाही। बालोद पुलिस ह जिला सहकारी बैंक मर्यादित निपानी म पइसा के हेराफेरी के मामला म बैंक कैशियर ल नारायणपुर के जंगल ले गिरफ्तार करे हे। दुरूग पुलिस ह सट्टा खिलाय के आरोप म चार झन आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। इंखर मन तीर ले लाखों रूपिया के सट्टा पट्टी अउ करीबन 80,000 रूपिया नगद राशि जब्त करे गे हे। अउ रायपुर पुलिस ह करीब 2.5 लाख रूपिया कीमत के मादक पदार्थ हेरोइन के संग अमृतसर पंजाब के तीन झन आरोपी मन ल गिरफ्तार करीन हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र 7 मार्च ले शुरू होही। मुख्यमंत्री ह अवइया वित्तीय बछर बर 9 मार्च के बजट प्रस्तुत करही। भारतीय खेल प्राधिकरण ह छत्तीसगढ़ म खेलो इंडिया स्कीम म सात ठन खेलो इंडिया केंद्र के स्थापना ला दीन मंजूरी। अउ राज्य सरकार ह भारतीय पुलिस सेवा के तीन झन अधिकारी मन के प्रभार बदल दिस। एमा नारायणपुर अउ बालोद जिला के पुलिस अधीक्षक घलो शामिल। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।